अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम्
पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं
अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम्
पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनं पूरय पूरय नमः। ॐ ह्रीं
श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय पूरय नमः ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं
अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः। ॐ ह्रीं श्रीं क्रीं ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहे धनम् पुरय पुरय नमः।